राम राम सा, जय श्री कृष्णा। हमें देखो काती रो महीनो लागो है, तो देखो सब जणियो आपरे बेन बेटियों बवारियों काती नाई, पनियोड़ी नाई, कंवारी नाई, तो काती री मैं एक आज आपने बात हुणाऊं। तो आप काती नावो जणो आ बात जरूर हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक गांव रे मांय एक हेठ रेवतो, हेठ रेवतो जको हेठ रे एक बेटो हो ने बेटो पनियो पोंतियो बींदणी आवती। तो उण हेठ रे एड़ी वा बींदणी हपूती, भला घरों री आयोड़ी ने एड़ी ही पतिव्रता नार होती। जको के पतिव्रता नार, जको पतिव्रता नार तो कम ही जीवे। तो बा उण हेठ रे पतिव्रता नार ही बेटा री बहू रे लुगाई। तो वा कई के आपरे हर बार तिवार वा बरत करती, एड़ो उणो नेम हो, और धर्म ध्यान वा आपरे हाथू दान बीजो करती रेवती, लघु मिंदर जावती, पूजा करती, और हर साल वा काती नावती। तो यो करतो करतो काती आई। काती आई, जण वा कियो, भाई, मैं काती नावणो तो मारो नेम है, मैं तो हर साल काती नाऊं। जण वा आपरे मन में ही सोचियो, होच अन वा कियो, काती तो नाऊं। जण काती लागी, जण वा आपरे काती नावणी हरू करी। हरू करी जको कई के काती भाई पहली हैंग देखो के गंगा रे घाट जान नावता, नदी रे किनारे जान नावता, तो वा आपरे एड़ो नेम हो उणने। तो वा हवारो अंदर अंदर कई भाई मैं मारे अंदर अंदर काती नान आ जाऊं घाट माथे जा। तो सुबह अंदर अंदर बेगी जाती जा, पर अंदर अंदर जान काती नान अंदर अंदर पाछी किरतियों थको घरे आ जाती। तो उण नगर में कई है कि एक राजा रेवतो, राजा रेवतो जको वो राजा रो कंवर के के मूं ई है जको काती नाऊं। तो वो राजा रो कंवर ई काती नावणी हरू करी। तो हवारो बेगो उठ न वो राजा रो कंवर ई अंदर अंदर गियो घाट माथे के भाई वो पाणी तो हैंग उठे वो हालियोड़ो दीखियो उणने के थारी माँ जाड़ू, मारू पहली कुण हिनोन कर दियो के इत्तो बेगो काती कुण नावे मारू पहली। ओ हैंग पाणी हालियोड़ो, ओ पाणी अठे बिखरियोड़ो पड़ियो, न हैंग के मने ठा पड़े न आ बात किकर होवे के माहू पहली ओ कुण है जको पाणी डोले ने कुण हिनोन करे। तो आपरे रोज वा है जको हेठ बींदणी आपरे अंदर अंदर जान, अंदर अंदर काती नान किरत्यो थको पासी घरे आ जावे। यो करतो करतो हमें वो हरोज वो राजा रो ही कंवर ई जावे, तो उणने हरोज धके वो पाणी डोळ्योड़ो लादे। अने वो विचार करे के थारी माँ जाड़ू एड़ो कुण है जको माहू पहली है जको हिनोन करन जावे पर उणने निंगे ही नी आवे। यो करतो करतो वो घणी निंग राखे राजा रो कंवर, उणने ठा ही नी पड़े। पाणी डोळ्योड़ो लादे ने वा आपरे काती नान पहली घरे आ जावे हिनोन कर। यो करतो करतो काती पूरी गी, काती रा लास्ट रा 6 दिन रिया। 6 दिन रिया ने उण दिन कई के वो ही थोड़ो बेगो उठ्यो के रोज रोज माहू पहली हिनोन कुण करे, ने पतो तो लगावणो पड़ी, पकड़ी जाई कोनी ता दिन, या दिन 6 ज रिया है। यो करन वो राजा रो कंवर ई बेगो गियो, अने वा आपरे हिनोन कर परी ने पासी रवाने ही जड़े ने उण पग बाजता हुणीजिया, वा कियो को हाँ, कोई न कोई तो आवे है। तो वा हेठ रे बेटे री बहू के के हमें कई करो के कोई न कोई आगो, आज तो अपन देख लेन, मूं किने देखूं नी। तो वा यो करन खाता ही रे में आपरी पगों री मोजड़ी न माळा उठे ही से भूल गई। वा तो घरे आ गई। अन वो गियो राजा रा कंवर ने उणने हीदी मीट पड़ी मोजड़ी माथे न माळा माथे के हाँ, आ मोजड़ी अर आ माळा आज कोई न कोई भूल ने गी है, अर हमें ऊपर काम जमियो। वो जावतो ही जा परो न वा मोजड़ी हाथ में ले, माळा न मोजड़ी, अन उण मोजड़ी ने देखे राजा रो कंवर के भाई आ मोजड़ी एड़ी फूट री है, तो आ अस्त्री केड़ी फूट री होई? हमें इण अस्त्री ने तो मूं ई से देखूं। यो करन उणने पाप वापरियो। पाप वापरियो न वा मोजड़ी न माळा लेन आपरे घरे गयो परो। तो घरे जान आपरे सिपाहियों ने कई कियो के भाई पूरे गांव रे में ओ संदेशो दे दो के मोजड़ी न माळा और मने लादी है घाट माथे, जको कहे के जिनी आ मोजड़ी न माळा है, जको कहे के 5 रात के मारे खने रेवेला। हमें हैंग गांव रे में कुर कुर करे ने हैंग हमें वे कहवे तो कहवे को वो ही राजा रेगो। राजा ने कोई कीं कह नी सके, राजा खोजना देवे ज्यों ही करनो पड़े। तो सा हमें हेंग गांव रे में कुरे कुरे करे न के हमें कांई करो न। उणे हेठ रे बेटा री बहू ने ठा पड़ियो के हो, आ मोजड़ी मारी के मूं खाता ही में भूल न आई, और हमें कीं न कीं इलाज तो करनो पड़ी। तो भाई आपरे होस परो न संदेशो लिखन भेज दियो के हो सा, के मैं 5 रात आऊंला, पण आऊंला गंगा री घाट माथे। तो 5 रात मैं गंगा री घाट माथे आऊंला, आप उठे आ जाजो, अन हाथे एक साक्षी लेन आईजो। बा वो संदेशो पढ़ परो राजा रा कंवर न आपरे हवारो भीर हियो, हवारो भीर हियो जको आपरे कांई करियो, हाथे एक ले लियो सुवे ने। पिंजरे रे मों घाल परो अन वो सुवो तोतो। उणे आपरे हाथे ले अन आपरे गिया जको गंगा रे घाट माथे जा परा अन एक दरखत रे पिंजरो टेर दियो अन खुद आपरे उठे बिछाण करन पेड़ रे आपो दे बेगो। वा बेगो जड़े ने तो वा हेठ रे बेटे री बहू गी, हेठ रे बेटे री बहू खाती खाती गी, भगवान ने याद करती करती और घाट माथे जा परी न के, हे विष्णु भगवान, के मैं पतिव्रता नार हूँ, न किने पराये मिनख ने देखूं, निजरों ही मूं देखूं नी। और ओ पापी बैठो है न आ बात है न हमें मारी लाज आपरे हाथ में है। तो मारी लाज विष्णु भगवान आप बचाईजो। अन इण पापी ने नींद अड़ा देजो, मने देखे नी ज्यों। उठूं निकली जान देख्यो के उणे तो उण हेठ रे कंवर ने नींद आ गई, अन वा आपरे जान हिनोन कर दियो। हिनोन कर, हाथ जोड़ प्रार्थना कर, अन पाछी आई। पाछी आन सुवे ने कह्यो के सुवा सुवा माला पेराऊं हीरा, हाक पूर मारा बीरा। सुवे कह्यो के बीरो हाक कदे पुरावतो? जणो वा कांई कियो सुवे ने के सुवा सुवा थारे पग पेराऊं नेवर, अर हाक भरजे मारा देवर। जण वो एकदम सुवे हाथूं के हूँ हाक भरूं। यो कहन वा आपरे रवाने गी, घरे गी परी। वा घरे गी ने जड़े न उण कंवर री नींद जागी जको वो उठ्यो। उठन जान सुवे ने बूझ्यो के सुवा कांई रे वा आई रे? के हों, के आई। तो के केड़ी हेती? के एड़ी फूटरी हेती के ओंबे जेड़ी तो पीली हुलक गोरी गट, अन केळू रे कोम जेड़ी पतली, अन गुलाब रे फूल जेड़ी, के एड़ी फूटरी हेती। जण कह्यो, वा आज तो मने नींद आई गई, हमें हालो, काले पासा आवां। वा यो कने सुओ न वा आपरे वो दोई राजा और कंवर घरे गया। घरे गया, दूजोड़े दिन पाछा आयो भड़े, पाछो आयो जण कह्यो कि आज कांई करूं कि मूं सिटूड़ी आंगळी सीरो देन बैठ जाऊं, जको पछे मने नींद आवे कोई नी। तो वा वो आपरे सीरो लगान बेगो, अन वा आई थोड़ीक आगी री हेठ रे बेटे री बहू, अन वा पाछा आपरे विष्णु भगवान ने याद करिया कि हे भगवान, म्हारी लाज आपरे हाथ में है, आप म्हारी लाज बसाजो। वा आपरे भगवान ने प्रार्थना करी के इण पापी ने नींद अड़ा देजो। यो कहन प्रार्थना करन धके बड़ी, उणे देख्यो उणे नींद आयोड़ी, विष्णु भगवान नींद अड़ा दी। बा आपरे जा परी न हिनोन कर परी ने झट देणी पासी रवाने हेगी। बा आपरे रवाने हेगी तो उणे गियो रे पछे वो जागियो। पाछो बूझ्यो सुए ने के सुआ आई कांई रे? के हों आई। के भाई ले, मने तो के नींद आगी, सीरो देन हूतो तो ही नींद आगी। के काले कांई करूं के बिना बिसोणे हूँ। वा सा दूजोड़े दिन भड़े यो रियो, वा आपरे आई जको भगवान ने प्रार्थना करन गी जको आपरे हिनोन करन पासी निकळ गई। अर निकळी न वो राजा कंवर जागो। बूझ्यो सुए भाई ने के सुआ आई कांई? के हों आई वा तो। के ले भाई हमें कांई करूं, बिना बिसोणे हूतो तो ही मने तो नींद आगी। जब वा हालो के आज तो हमें काले भड़े देखो। जण वा पाछो उण दिन कांई करियो के आज हमें कांई करूं, मूं आंख्यों मिर्चो घालन बैठ जाऊं, पछे नींद कीकर आई। तो वा सा उण दिन कांई करियो के वा तो आपरे भड़े आई जको यो रियो भगवान ने प्रार्थना करन धके जान हिनोन कर लियो। और उणे जको आंख्यों मिर्चो घालन बैठो तो ही राजा रे कंवर ने नींद आगी। तो भगवान कोई बत्तो है, उणे भगवान बेल अन वा सती, अन वो पापी उणे पाप बपरियोड़ो। वा उणे तो नींद आगी, वा आपरे हिनोन करन पाछी आपरे निकळ गई। हमें लास्ट रो दिन रियो, उण दिन कांई करियो के आज के सुआ के मैं आज कठे जाई, आज तो मैं बादी बाळ ने बैठ जाऊं। हमें उण दिन वो कांई करियो, बादी बाळ ने बैगो। अन वा ई आई, वा आन भळे आपरे थोड़ी आगी री न भगवान ने याद करिया, हदे हृदय भगवान ने प्रार्थना करन धके गी, उणने नींद आगी, वा तो आपरे झट जान हिनोन करन आगी, हिनोन करन आन सुए भाई ने कह्यो के सुआ, के हाँ, राजा ने कह दीजे के भाई हमें और लास्ट रो दिन है, अर ने मैं 5 राती आगी हूँ, 5 राती मैं हिनोन करन जाऊँ अटूं। अन हमें और लास्ट रो दिन है, जको उण पापी ने कह दीजे के मारी के मोजड़ी ने माला घरे भिजा दीजे। कह दीजे थारे उणने पापी ने। वा यूं कहन वा आपरे हेट रे बींदणी घर गी परी। अन वो उठ्यो थोड़ी देर, वो उठ्यो। जण वो सुए ने बूझ्यो उठन राजा रे कंवर के वा आई कई रे? के हाँ, के वा तो आन आपरे हिनोन करन पाछी आई, मने कह्यो के उण पापी ने कह दीजे के 5 रात मैं आगी हूँ और मारी मोजड़ी ने मारे माला घरे भिजा दीजे। जण वो राजा रो कंवर बोलियो के सुआ, आ कोई सती है के? के हालो भाई घरे के, आ कोई न कोई सती है। वा वो घरे गियो, घरे गियो अन थोड़ाक दिन हिया न क्योंकि उणने पाप वापर गो के थोड़ाक दिन हिया न उणने है जको कोढ़ उघड़ गो। कोढ़ उघड़ गो जण वो राजा है जको आपरे अठी फिरियो, अठी फिरियो, कोई गामां रे मों गियो, हेंगों ने बुलाया, मोटा मोटा बामणों ने, ब्राह्मणों ने बुलाया, बुलान कह्यो भाई के मारो बेटो काती मासी नायो, और मारे बेटे ने कोढ़ कीकर उघड़ियो? जणो कह्यो वे मोटा मोटा ज्योतिषों के भाई थारो कंवर काती तो नाई, थारे कंवर कई के पतिव्रता नार माथे पाप वापर गो इने, जको जिण कारण इने कोढ़ उघड़ियो। तो के हमें कोई रस्तो बताओ। तो के भाई रस्तो तो ओ है के उणने पाप वापरियो, उणने ही से हेठ री बेटे री बहू ने धर्म बहन बणावे, अन उणने हिनोन रो पाणी ओ हिनोन करे तो इनो कोढ़ झड़े। के वा सा, के वो राजा कह्यो, हाँ सा, के महाराज, के मैं आप कह्यो ज्यूं करूं। जण वे महाराज तो हेंग बामण पासा गया परा। अर ने राजा कऊं करियो के वा मोजड़ी माला लेन उण हेठ रे घरे गियो। वो राजा हेठ ने हेलो मारियो। जणो एकदम हेठ बाहर आया के अरे राजा साहब आप? तो के लो सा, के आपरे बींदणी री आ मोजड़ी न माला, अर थोरी बींदणी हिनोन करी, उण पाणी हूँ मारो बेटो हिनोन करी जणो कोढ़ झड़ी। जणो हेठ बोलिया के मारी बींदणी तो किनी पराया मिनख ने देखे ही कोनी, अर वा किकर आई हिनोन करने ने आ बात किकर होई? जणो कहे के तो किकर करो? तो के इयो करो के अठे मारे ओ गुसलखानो है, अठे मारी बींदणी हिनोन करी, नाली रे नीचे थोरे बेटा ने बैठा दीजो, जको थोरे बेटा रे हिनोन हो जाई। तो के वा सा, के आप केवो ज्यों ही करूं। हेठ वो राजा बोलिया, वा सा दूजोड़े दिन है जको वो आपरे कई करियो के वा टेम बता दी, टेम बता दी जणा आपरे कंवर ने लान उण नाली रे हेठे बैठा दियो। अन वा हेठ रे बेटे री बहू हिनोन करियो जको हेंग पाणी उणने हेठे माथे गियो। बा हिनोन करे जको वो रोज रोज लावे, 7 दिन ताई उठे लान हिनोन करे, रोज वा हिनोन करे, अन उण पाणी पाछो वो हेठ रो कंवर हिनोन करे। जणो 7 दिन उणो कोढ़ झड़ियो, कोढ़ झड़ियो, जणो कहे के देखो पाप वापरे, जणो भगवान सतजुग रे में हाथों हाथ कोढ़ उघाड़ता, क्योंकि उणने पाप वापर गो के, तो भगवान हाथों हाथ सतजुग में कोढ़ उघाड़ता, अन भगवान तो हमें ही है, जको सच्चाई माथे बेवे, जिको रे हमें ही भगवान बेल आवे, ने बेड़ा पार करे। और उण हेठ रे बेटे री बहू ने तूठा जेड़ा सकड़ ने तूठजो, और उण राजा रे कंवर ने रूठा जेड़ा किने मती रूठजो। और आ बात मारी पूरी हुई। तो सा आप काती नावो और व्रत करो जणो आ बात जरूर हुणजो। और हमें मारी बात पूरी हुई और धन्यवाद।